नमस्कार दोस्तों, हमारा नया वीडियो आ गया है। आगे बढ़ने से पहले इस सब्सक्राइब के लाल बटन के निशान को दबाएं और घंटे के निशान को दबाएं। धन्यवाद। कई दिन हो गया, जीभ को काठ उतार्यो कोनी। कोई न कोई आ ज्या तो कई देर सुल्ला दळ ल्यां रे। कहेंगे ठाट ले ल्यां, कोई आ ज्या तो। कई दिन हो गया। अरे तो तू तो काम कर ले, कितनी देर होगी? ठाट तो मन्ने लेणा है, तू तो देख लाडी। चौधर किसी को है, इयां होगा रे चौधर, तन्ने मैं दिखाऊंगा आज। के यार, तन्ने तो लेणा है ठाट। अरे, लोगां ही उतारणी है के न, तन्ने के रो काम क्यों है? वो काम है तो ने तो तावड़ो देखां, ने छियां देखां, सारा दिन रीझ बो करां, तेरा इतो ही काम है, बस इल्ली कर ली, बिल्ली कर ली, चौधर करणी है बस। तो चौधर लाडी कोई सोरी कोनी हुए। आ चौधरी हाडां मां कनी निकळे। तन्ने के बेरो बावळी बूच ने। कसियो ले लियो और लाग गयो। ध्यान राखी, मैं स्प्रे करेड़ी है। चढ़ जाएगी नी कठे, फेर मेरे को लासी गिटाई जाएगी। और कोनी। चौधर सोरी कोनी मैं चौधर। चुप रे यार, स्प्रे करेड़ी है, बा करेड़ी है, मैं मेरो काम करूं, क्यों बीच में फातर ठोकण लाग रही है? स्प्रे करेड़ी है, कोई बात कोनी, चढ़े मेरा चढ़ेगी, तू ना लासी गिटाई मने, काम करण दे नी, को और करण दे नी। तो तिया बंटी जगह में है यार, जोर आवे तो मैं के करूं, मैं थोड़ी कियो तने, तू लाग अड़े। बेटा जोर आवे, बेटा मेरे पर रीस काढे। आवे तो है एक ताबा आ जाएगी। इन्हें बतलावांगा। लग तो अणजाण सो ये मन कई देर तो टाइम पास कराएंगा। एक जमींदार दिखे तो है बैठे हो, पूछांगा इन्हें। ले आगी ताबे तेरे तो। आण लाग रे भाज्यो भाज्यो, यो तो 2 घंटा धोकली होली सी। अच्छो जतिये काठ उतारेगो। ले क्यों मत मारे दिया, गाम घणो ठाडो, क्या ज्ञान लाग रही हो? राम राम जी। राम राम जी, राम राम। किसो गाम है बटाऊआं को? गाम तो इन्ने पल्लू कानी है। पल्लू कानी? तो इन्ने इतनी दूर है, बीज बाज खरीदोगे? झोलियो सो ले राखे है, बीजां का व्यापारी लाग्या थे, कोई सीजन है आजकल। मैं तो को बीज खरीदूं, को सिरबाल खरीदूं। मैं तो दो छोरी है, तो बां खातर रिश्तियो देखतो फिरूं कोई ढंगो मिले वो तो। अच्छा, अच्छा, रिश्तो करता फिरो फेर। तो आओ रिश्तेदारो, बैठो, आओ थे। आ जाओ, आ जाओ, सागी जगह ही आ गया, न्याल ही हो गया थे तो। आ जाओ। तो रिश्तेदारो फेर छोरी ब्याहण वाली होगी के? हाँ, ब्याहण वाली होगी जदी फिरां। अच्छा, जदी फिरो या भाज्या। ब्याहण सावे टाबर हो जाए तो माँ बाप ने चिंता हो ही है। वही है, वो बात थारी स्याणी है। क्योंकि माँ बाप को सिस्टम इसो ही होवे। जद टाबर जवान हो जाए नी, जद आपको एडा लगा देणो चाहिए, वो टाइम माड़ी है। ई खातिर तो फिर हाँ, टाइम सिर मिल जाए तो ठीक है। सही है। तो ये सूना ही लठ मारता फिरो, कोई टाबरी टुबरी है सीध में? सूनो तो के फिरूं, थारे गाम में ही कोई है, बांको घर बताओ नी थे, क्यूकर है, पूछताछ करां थाने। थारे गाम में अठे भरतो जी चौधरी है, बांगा टाबरिया बताया, थे बताओ नी क्यूकर है। भरतो जी? हाँ, भरतो जी। भरतो जी कद को चौधरी है? ए बींगे बे छोरा। बाने छोरी देवा थे। इन्हें तो कुएं में धक्को दे दियो। फायदा में रहोगा। एंगे भरोसा हो गयो रिश्तो। जान तो कुंकू पत्री और छपा ले रे। ये रिश्तेदारो के भरतियो है नी, हाँ। तो को भरतो जी। हाँ। गाम में कोई भरतो जी कोनी का। मारे भलाई तो भरतो जी है। बे भरतियो है, थाने की फोड़ा का लेकणी। छोरा तो आपणे रे दो, सुए बरगा है। अच्छा, तो थारा है के टाबरिया? है तो दो छोरा। अच्छा। बड़ा सुद्धा छोरा, संस्कारी। ब्याहण सावे? जम्मा ही, बिया तो देखो है तो टाबर सा ही। घणा बड्डा तो कोनी, ठीक है बिया। कितनी है उम्र अमर? उम्र तो छोटियो छोरो है जिको कोई 28 एक साल को है। नानड़ी ही है फिर तो। और बड्डो बड्डो भी कोई 5 एक साल बड्डो है वो। गैप ही थोड़ो ही है, 5 साल को ही है। और छोटा ही है फिर तो। जम्मा ही। तो आज ताई थे करियो कोनी रिश्तो के? और रिश्तो करां के तो छोरा रह बारे, विदेश रह। विदेश के मैं सोचो घरूं बारे। ना, ना, विदेश रह। आपणे छोरा को बिजनेस है ऑस्ट्रेलिया में। अच्छा। मोटो ही है। हाँ, बे महीने 2 महीने हूँ आवे, टाइम ही कोनी मिल्यो। नी तो ब्याह तो कर ही द्यां, ब्याह तो ब्याह सावा हो रहा है। हाँ, हो रही है तो, टाबर ही है तो ब्याह तो ले। हाँ। तो थे तो कोई मोटो ही रिश्तो देखो, कोई म्हारे बरगा सागे के करो फिर? तो फिर जमीन जामीन कितीक है? कितीक पंती आवे टाबरिया में? जमीन जामीन तो घणी है, 300, 350 बीघा तो बिन्ने आथूणे पासे। अर आ ही कोई 150-200 बीघा इन्ने रह गया गुण गाम। जमीन बहुत है हो, जमीन की कोई कमी कोनी। हाल घड़ी तो सातू सुख है आपणे। और रिश्तियो जे बण जाता तो तब आ जाएगी। बढ़िया सुख बड़ो हो जाएगा। न्याल ही हो जावांगा, इसे चौधरी साहब के हाथ मिलिया तो गाम में नाम ही हो जाएगो। इतनी जमीन है यार, इतनी जमीन के मां दाणा ही तो थारे घरे कोनी उठता होला। अच्छा होता है वो होला दाणा तो। दाणा घणा ही होवे हो। यार, घरे राख के के करां दाणा को? म्हारे तो बलेरे गुआर होयो, जदे 200 कुंटल गुआर तो दे दियो गौशाला में। और बाजरी होई 40-50 कुंटल, ई ज्यूं की ज्यूं खेत में ही बेटा गौशाला में पुगा दी। आपणे के करणो है, घणो एड़ंगो है। छोरा ल्यावे विदेश हूँ रुपया, बे कोनी निमड़े। अठली तो जमीन आळा दाणा दूणा सारो गेर दिया गौशाला में। बे गाम का डांगर तो आपणे खा के निहाल हो जा, बे तो आशीष मिलेगी। मोठिया म्हारे कोई 100-125 एक बीघा में। तो बे मोठिया पाक्या नी, तो पाकता ही बां में के मैं तोई मार दी। तो मको अगली साल बीजना ना पड़े। कुण पाड़े, कुण सामे, कुण रमाण करे हो। इयां करां म्हे तो साल का। बीजां कदी कोई नी। मोठ पाक जे नी, तो मार दे तोई, जब अगली साल उग जे। वातावरण तो थे नेमी धर्मी सा लागो। कठे गप तो कोनी मारता होला? ले के गप तो कोनी मारता होला। और थाने के दिखे कोनी? आर बार की पंचायत मशहूर है हो। गप्पा गप्पा में तो काची कोनी आण दे, पण ठीक है, जियां थारा काच खुल रहे तो बैठा रहो कने। भाड़ा अभी तो घंटा ही हुई है, थम घंटा से घंटा गोर रहे तो आफर के फूटणो पड़ेगो। गप के मारां हो, गप तो कदी मारां ही कोनी, ना कदी झूठ बोलां। म्हारा दादू जी है नी, दादू जी चलण लाग गया जदे ब्यूं 1 घंटा पहली मने कह्यो एक बात, के तू कदी झूठ ना बोली। मैं 20 दिन बाद में थाने हुंकारो भराऊं, कदी झूठ कोनी बोल्यो, ना कदी गप मारी। अरे बाने सुरगां बैठा क्यों बदनाम करण लाग रही है? क्यों दिखण कोनी लाग रही तू फेंके डी डी? तो चौधरी जी, थारा छोरा बे विदेश रहे जका जहाज जूज में जाता होला? जहाज जूज में कोनी हो, जहाज वालो खर्चो आपणे बिया छोरा फालतू खर्चो कदी कोनी करे। क्यों जहाज में थाने बेरो ही है, 2-3 लाख रुपया लागे। अरे बांगो तो रोज को सो ही काम मान लो, 10वें दिन आया रे। तो बे अबे मोटरसाइकिल लेके, मोटरसाइकिल पर चाले, 3-4 दिन होटे पूग जाए। इतनी दूरियां आवे, अर मोटरसाइकिल पर आवे। थारा छोरा तो थारा हूँ चढ़ेड़ा लाग्या। ले, 1 घंटा होगी तने बैठे ने, तने ध्यान कोनी गयो, के फेंकण लाग रियो है? मन्ने ये लागे जे घंटा रहो तो तेरो होइड़ियो घरा रो और खिंडेगो। ओ तो मैं हूँ, 10 साल हो गया कने, अरे दिन तोड़ते ने, जद मैंने पार लंगाऊं हरेक हूँ तो तबानी चीज मन्ने तो दूर लगे। ऊपरले गेड़ के हो, छोरा स्याणा है, बेफालतू खर्चो कोनी लगावे। अरे वो तो थाने बेरो जिसा संस्कार होवे, बिसा ही होवे तो पाळ्या बहुत दोरा, बड़ा दोरा सिखाया, लेण पर बहुत दोरा आया छोरा। हाँ है बात। तो रिश्तियो तो थारलो तो पार पड़नो दोरो ही है। गौशाला में दे दियो दाणा होवे जका सगळा मोठ थे बिया बीजो और रिश्तियो तो फिर पार पड़नो मुश्किल ही है म्हारे बरगां हूँ तो। तो समझ्या कोनी के थे? फिर थाने बेरो है के बड्डा घरां तो बड्डा ही बारना होवे हो। हैं? अब दाणा दूणा के याद है तो दे द्यां गौशाला में, दाणा सारू कोनी। म्हारे तो नीरो और तूड़ी जितो ही होवे नी, सारो को सारो म्हे गौशाला में दे गया वां। तो थे सारो ही उनको गौशाला में दे दियो, तो डांगर पशु थे कोन राखोगे? डांगर पशु तो राखां हो, दो भैंस है, एक गाय है, डांगर तो राखणा ही पड़े, थाने बेरो जमींदारां में सिस्टम है। यां तो लासी दूध रोज कुण घाले तो मांग्यो। डांगर पशु राखो थे, चारो और नीरो और ओ थे गौशाला में दे दियो, तो बा डांगरां ने के गेरो? तो मैं थाने कह्यो नी, तो बड्डे घरां का बड्डा ही बारना। म्हारला डांगर है जिका है नी, ए तूड़ी नीरो खाण ने कोनी करे। बांस करे के बांस आवे। तो बे खाए चिप्स होया, कुरकुरा, भुजिया, ब्रेड बारेड हो छोड़ूंगा नी, ए खुआ के टाइम पास कराओ। तो थारला डांगर ही तो फेर थारे ऊपरले गेट का ही लाग्या। म्हारे तो टाबरां ने कोनी मिले ब्रेड बारेड रे, थारला डांगर खाए। आ तो ये हो, देखो के पूगते घरां की बात होवे, बड्डे घरां की बात होवे, किने तो कुतरी कोनी मिले, म्हारला तो ब्रेड खावे तो बड्डे घरां की बात होवे कोई। ले, अरे डांगर ब्रेड खाए तो तू ले जी जाणतो रे। मैं अरे दिन को मरतो मरूं बड़ो के डांगर ब्रेड खाए, कद लाग्यो है कने बैठ्यो। तो बात पेस पड़ने की कोनी, रिश्ता होवे जिका पेस कुण देखी हो। अब गरीब आदमियां के रिश्ता किसा होवे कोनी के होवे ही नी। कोई दिक्कत वाली बात कोनी, रिश्तो कर ल्यांगा आपां, चिंता ना करियो। मैं बियां को लालची कोनी तो कमी की है म्हारे, विदेशां को पीसो आण लाग रियो, धन ले कोनी हो, टाबरां में लड़ता टाबर होणा चाहिए। अरे कोई मुंह है, टाबरां मिलता टाबर में टाबर है कठे? क्यों झूठा झांसा दे है? अठे किजा बूझिए अपने लाडी कोई आगलो करता कहा जा टाबर और रिश्तो करनो है तो। तो रिश्तेदारों बातड़ी पक्की समझांगे। तो बात पक्की है, कच्ची अब के रह गयो तो? रह्यो के, सारी बात होगी, सारो सिस्टम थाने समझा दियो मैं। तो कर ल्यां पे, छोरा ने बुला लियो विदेश हूँ फेर। छोरा तो देखो आणे ही कह तो है, आ जाएगा 2-4 दिन में। फोन फान कर दियो। फोन तो ना है तो जाके कहीं आऊंगा, वो ऑस्ट्रेलिया रे कितनी दूर है। आ जागा नी जद मैं थाने बुला लूंगा। तो रिश्तेदारों आज तो न्याल ही कर दिया, मेरो तो कष्ट ही काट दियो थे। आज तो फिर जागे बेफिक्र होगे सोवांगा। ओ फिक्र क्यांगो है? थे जागे निधड़क होगे सो। इसे रिश्तेदार मिल गया। हाँ। तब तो। थारली छोरी म्हारी, अर म्हारला छोरा थारा। अब बात होगी लोहा ही लीक। पक्की समझूं फिर? हाँ, जमा पक्की है जी, जमा पक्की। ठीक है तो। रिश्तेदारों थे तो न्याल ही कर दिया आज तो। मने तो कठे खटे खटे फिरनो पड़ा रे। छोरी आंगा भाग भलेरा है, जो थारा प्रकार रिश्तेदार मिले है मने। हाँ, बात तो यही है, और रिश्तेदारों भागां की होवे। भागां बड़ा भारी भाग में है मेरा तो। अरे, की है जी को टाबरां को रलाव हुआ है वो। रलाव ही हुआ है जी। ओ जी, ठीक है जी, ठीक है जी। ख्याल कर दिया भी रिश्तेदारों। अच्छा जी, तो फिर राम रूम ही मानियो। मैं तो चालू हूँ। राम राम। मैं तो चालू हूँ। हाँ जी, चलो जी, चलो। ठीक है। बातड़ी तो सारी पक्की होगी, पर गोत गात पूछी कोनी। पूछ गया वहां गोतड़ी तो।